सामने तमाम कैमरा लागल बड़ी सब भैया लोग पहले ही डिमांड हो गया कि बढ़िया बढ़िया गाना गाई तो हम खराबो ना गाइला जितना गाइला सारा सुपर डुपर हिट होला भैया। एने चाचा लोग बैठल बा सब लोग ताकत कि आज शिल्पिया के देखत है तमाम गाना में सुन ले बन जा कि पातर कोरे होया बोले हो कि नदिया के बीच जैसे नैया कि ओ सही मोर सैया कि बाहर निकल गावे गाना और मामा जी की तरफ से एक जगह से गावे एक जगह से जेकरी हमरा पूरा तो पूरा परिवार संगीतमय हो जाला जेकरा घर में वो कलाकार हो जाला अच्छा स्कूल के प्रिंसिपल साहब वाह बाहर निकल तो देखिए जोर में आज प्रोग्राम होता हमने के हर प्रोग्राम राती बेरा कर ले जा कई बात वे तो लेवल उठा दीजिए कई बात हम पैसा अच्छा नहीं के लगा कई बात आज डोले ना पलाई ना पलो आज राम हो पहिले रहे कि जो रोट हो गए कि पहिले रहे जो रोट हो गए पहिले रहे जो रोट हो पापा जी के पोतल भोरे मचले लो सुनी ना बोलू भैया सबके शादी होता कुछ हमारा लगभग 80% लोग के भोजपुरी में शादी हो गई 20% लोग बचल बा जैसे आशुतोष बाबा बचल बनी बिका गया ना बस तब मिलल बढ़िया दाम मिलल बाकी ना पड़े दामे से शादी हुई का आईपीआरएस के पैसा से लोग लाल हो गइल आ तिलक में
चार गो गाई तका गाना के लिखी ओ पर गाना बन जाए बहुत सारा गाई आ